हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग, जय मसीह। फिर एक बार आप लोग के बीच में ठेठ नागपुरी गीत लेके आई हूँ। उसका बोल है, कहिया ले आबे यीशु। पसंद लगती है तो लाइक करें, अच्छी लगती है तो एक प्यारा सा कमेंट करें और अपने दोस्तों के साथ शेयर करें। रोज़ाना इसी तरह के वीडियो देखने के लिए हमारे चैनल रोज को जरूर सपोर्ट करें। खुशखबरी है, पहले मैं बिना माइक का गाती थी। आप लोग देखे भी हैं मेरे वीडियो को और कल परसों खरीदाया है। आप लोग का कमेंट हम लोग देखे, सुने कि माइक का कमी हो रहा था, आवाज़ का कमी पाया जा रहा था। इस प्रकार से हम लोग ने विचार किया और एक माइक खरीदे हैं हम लोग ने और एक या दो वीडियो हम लोग, मैं माइक से गाई हूँ और आगे भी गाने का कोशिश कर रही हूँ माइक के द्वारा, ताकि बहुत भाई बहन का कमेंट आ रहा था कि आवाज़ में कमी है, इस प्रकार से। तो फिर हम, मेरे हाथ में आप लोग देख ही रहे हैं कि एक माइक है। उसी के द्वारा आप लोग को मैं आगे वीडियो देता रहूँगा। आप लोग ज़रूर देखें। अगर किसी प्रकार की कमी घटी माइक के द्वारा हो रही होगी आवाज़ में, तो आप लोग ज़रूर कमेंट कर सकते हैं और हमें बता सकते हैं, ताकि हम उसे अच्छे से सुधार के आप लोग के बीच देने का कोशिश करें।